10 साल पहिली। ओम ह्रीं क्लीं सर्व बाधा प्रशमनं कुरु कुरु स्वाहा। चाबी ल कति कर डाले? नोनी। हाँ भैया। मैं थोड़ा काम से बाहर जात हूँ। हाँ। अउ टाइम हो जाही मोला आत ला। हाँ। फेंका टाटी ल देख ते सूत जाबे, है? हाँ, ठीक। महेश ला फोन करके बुला लेथों, आज भैया भी नहीं है। हेलो। हाँ, बता। हाँ, सुन ना महेश, आज भैया नहीं है मोर घर में, सवेरे आही, तैं आबे ना। नहीं आत बना यार, हरेली आ गे त जानत तो हवस, घर के मन निकलन नहीं देवय। वो जंगल के रास्ता हरे उसने गा, तेकर बर जाने, रात के वो अंधियार होथे, कई ठो किस्सा कहानी लोग सुने तो हवस तैं ह। वो सब मैं नहीं जानों, का जंगल जंगल करत रहथस हमेशा डरपोक टाइप के। तन ना उसने का कहता है का? जब तोला मिलना रहिथे त कैसे बुला लेथस, अब मोर पारी आइस त तैं नौटंकी करत हस। ले ठीक है, आथों मैं आज, लेकिन मैं संकेरे आ जाहाँ, पहिली बतात ना। मैं तोर इंतजार करहाँ। देख बे बंदर जाथे, गुल्ला लगा, गुल्ला लगा। अरे, अरे, अरे। ओ अर्जुन, ओ अर्जुन, कैसे काय करत हस यार? अरे कुछ नहीं, बस ये तो टाइम पास करत रहे। अर्जुन। सुन ना। हाँ, बता। एक काम नहीं करत हस? का काम है, बता। जाना रहिस थोड़ा सा। अरे यार, तोर तो वही बूता रथे। चल ना बे, नहीं बे, कोई सब रन खेती डोली गए जाना तेकर ये बता, कतक टाइम आए बारी? जल्दी आ जाबो, रात हो सकत थोकन, लेकिन हो सके जल्दी आ जा। देख भाई, रथिया होही तो मैं नहीं रुक सकूँ, मैं भाग जाइहाँ, पहले ही बता देथों। लेकिन ठीक, मैं बात कर ला थोकन, जल्दी आ, कोशिश करबो नहीं बन। ले ना, चल बन जाही। चल ना, खुद की गांजा पी लेबे, ओकर लग जाता का होही। चल। चल बैठ। सुन ना, जात हूँ मैं, हाँ, तैं अंधियार में रहिबे, ठीक है ना? अब आदमी कोई भी आही जाही नहीं कदे, वो थोड़ा ध्यान रखे रहिबे, ठीक ना? ठीक। मैं निकल, जल्दी जा तो जल्दी यहाँ। ए शाहरुख खान, जल्दी आ जा बे यार थोड़ा। हाँ, हो तो। खोल जल्दी, फेंकल कोई नहीं गली में अभी। जल्दी खोल, कुछ नहीं निकले बाहर अभी। अरे खोल ना जल्दी, जल्दी खोल ना फेंकला। तैं आए में खुद अत्ता लेट कर दी, देख तो पूरा सांझ हो गए है ना। अउ हमेशा का जंगल जंगल करत रहथस, ऐसे का है जंगल में एकदम डरपोकना टाइप के? अरे इसने मोर फटे पड़े है आज, तैं जंगल के बारे में पूछथस। का है बता तो, आज मोला बता दे, का है ऐसे जंगल में? अरे, तोर भाई आही थोड़ी? नहीं आए अभी, सवेरे आही। पक्का? हाँ। अरे तन कूट डारही सफा मोला। नहीं आएगा तो समझ नहीं आती। जंगल में नहीं कदे। हाँ। अब वापिस जाना भी मोला, ले चल सुनात मैं तोला ना। अब से करीबन नहीं कदे 10 साल पहिली के बात है, हाँ। अब फ्लैशबैक में जाए लागही हमन ला। 10 साल पहिली टोनही मन के अतका ज्यादा आतंक रहिस हे कि लोग लइका ला भी ओमन अंदरे अंदर जिंदा खा देवय। ओकर बाद सब गांव वाला मन परेशान होके एक बार बाबा करा गिस। वो बाबा भी अपन तरफ से कोशिश करिस, लेकिन ओम ह्रीं क्लीं सर्व बाधा प्रशमनं कुरु कुरु स्वाहा। हमारे बच्चों को बचा लो। ये शक्ति मेरी समझ से बाहर है। ओकर बाद दूसरा बैगा आइस, बहुत शक्तिशाली, जेकर पास मंत्र के बहुत ज्यादा ताकत रहिस हे, लेकिन ओह भी ओमन के सामने ज्यादा देर टिक नहीं पाइस, अउ ओला भी ओ टोनहीन मन अपन घेरा म ले लिस। ले दे करके ओ टोनही मन ला बैगा निपटा तो दिस, लेकिन आज भी हरेली तिहार म ओ टोनही मन अपन शक्ति ल जगाए बर निकलथे। उसने हो रहिस हे 10 साल पहिली। दादा। तोर चक्कर में निपोर सफा अंधियार हो गए, मोला जाए लागही। अरे सुन ना, देख अंधियार तो हो गए हे, अब भैया भी आज रात को नहीं आए, सवेरे आही तो तैं रुक जा ना। ना, नहीं बने, बाहर में आदमी छोड़ दे, बात समझ ना। दोनों कोई रुक जाओ, खा पी के बनेगा, कम से कम खा पी के तो जइहा। ना, ना, खा पी नहीं, वो घर में खा पी लो, हमारे अरे सुन ना। नहीं बने खाएला। अबे कैसे मोला गोरी गोरी लागत हे बे। कैसे मारे? अरे तो मुआ घलो खा खा खावे। कैसे होथे रे? मोला का पता? पानी में भिजवा थोड़ी सा ले, कहूँ मेरा गलवाल पक्का ना? का? गाड़ी कैसे करत हे रे? ये दे। देखे मैं कहत रहे ना। अरे गाड़ी कैसे करत हे रे? ए देख, भूतेच रोके हवय। मैं कहत रहे ना भाई, ये भूतेच रोके हवय एला। अरे का गाड़ी ला अचानक कैसे बंद हो गए रे? तेल तो हवय, प्लग व्लग तो सब सही है रे, कर इसने कैसे हो गए गाड़ी हा? अबे तोला बार बार बोलत रहे कि झन लेग यार, झन लेग, मोला जबरदस्ती तैं मोला धर के लाए हवस। ढकेल, ढकेल, थोकन में बाहर निकल जाबो रे, ढकेल बना, चल जल्दी जा, मैं धक्का मार। ढकेल ना, कैसे बंद कर दे ढकेल रे? कहाँ गए रे? अर्जुन, मजाक मत कर भाई, आ जा रे। बनेच अंधियार हो गे, आ जा रे भाई। तो अर्जुन, अरे आ जा रे भाई, मजाक मत कर रे, तोर पाँव परत हों रे। ए लुक लुकई खेले के टाइम नो हरे भाई, आ जा रे। अब तोर जादा होत हे भाई, गौक मैं हाथ कान कान से एक दांव गौक कहत मैं। डरवा झन ना बे, ओती कहाँ जात रहे? इहिच दो मेर खड़े रहे, मेर कैसे आगे हस तैं? चल बे, मैं नहीं कहे। बे, मोला कहे रहे बे कि ओती लंबी जान करके, तो भूल कहीं ना आए हवे। अबे, अब तो मोला घुंघरू के भी आवाज सुनाई देथे। टेंशन मत ले, अभी तबला के आवाज सुनाई देही भाई। जाबे मत। लागत हे भाई, ओकर कोई झुपत हे। चुप, चुप, धीरे बोल। सुन डारही ना त मर जाबो अभी। चुपचाप लेगबो अंदर गाड़ी ला हमन ना।